क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। बड़े कर हुए तना प्यारा के पगली के बदल देवौ त कदीर के हागे बड़े कर हुए तना प्यारा के पगली के बदल देवौ त कदीर के आगे हियौ ना बजरंगा बाली की तोरा देखा दियौ सीना चीर के आगे हियौ ना बजरंगा बाली की तोरा देखा दियौ सीना चीर के काबो न देबौ दुखवा तोरा एता सुनर शरीर के आगे एता सुनर शरीर के हियौ न बजरंगा बाली जे तोरा देखा दियौ सीना चीर के गे हियौ न बजरंगा बाली जे तोरा देखा दियौ सीना चीर के। कब छोड़बौ न हम तोरो हाथे पगली देबौ जन्म हो जन्म तकला साथे पगली कब छोड़बौ न हम तोरो हाथे पगली देबौ जन्म हो जन्म तकला साथे पगली काहे नहीं बुझही हमर दिलावा के पीड़ा के आगे दिलावा के पीड़ा के आगे हियौ न बजरंगा बाली जे तोरा देखा दियौ सीना चीर के गे हियौ न बजरंगा बाली जे तोरा देखा दियौ सीना चीर के। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। हम तोरे बनैबो दुलहिनिया गे एते प्यार करबो याद करतौ दुनिया गे हाँ गे हम तोरे बनैबो दुलहिनिया गे एते प्यार करबो याद करतौ दुनिया गे मंगले हाथ तोरा बाबू से पगली गोड़ा वहाँ पर गिर के तोरा बाबू के गोड़ा पर गिर के आगे हियौ न बजरंगा बाली जे तोरा देखा दियौ सीना चीर के गे हियौ न बजरंगा बाली जे तोरा देखा दियौ सीना चीर के। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।